आप ऐसे इमोशनल ना हो, देखो। बस कविता, बस। न्यू ना करा। देखो, चार छोरियां का बाप जिसने पाई पाई जोड़ के न, मेहनत करके न, थोड़ा बहुत जो कमाया, आज वो राख हो गया है। या जी, पैसे पूसे, म्हारा डॉक्यूमेंट, पासबुक, हाँ, सब। म्हारे पास भी कोई कपड़ा नहीं है। रो मत, रो। म्हारे पे जो पहर रहे नहीं, वही कपड़ा है बस। अच्छा। इस कमरे में जो भी सामान था ना, वो सारा का सारा जलकर राख हो गया। जो इस कमरा भरया था जी, यो सारा राख हो गया। डॉक्यूमेंट वगैरह, पैसे? हाँ जी, भी कम जल गए। पैसे भी थे जी सारे, इन छोरियां की मैले डॉक्यूमेंट थी, जो म्हारी भी थी, सारी राख होगी जी। कमाई का साधन था एकमात्र, देखो, सिलाई करके न, या मशीन बिल्कुल राख होगी है, जल गई है। छोरियां काढी हमने बाहर, और ये दो बाहर रोवां थी, कुआड़ खोल के बाहर लिकड़ी हैं दो बच्ची। राम राम सारे ने, मैं हूँ थारे गेल्या कुसुम गोयत। भाई, नरवाना के दनौदा में कल सुबेरे सुबेरे एक बड़ा हादसा सुनने को मिला। जड़े भाई ये जो चार छोरी है ना, चार एक गोदी में है, इस कमरे में सोण लग री थी और सुआ के न जो इनकी माँ है वो नहाण खातर गई थी, क्योंकि घरां इनका और कोई कोनी, सिर्फ भाई है और ये चार बच्ची। ये दुकान मालिक है, मतलब एक छोटी सी दुकान चलावे है, जो टॉफी टाफियां की दुकान चलावे है। तो इन्हें सुआ के न नहाण गई तो तुरंत पता नहीं क्यूकर, कई बेबे क्यूकर होया, क्यूकर नहीं, बेरा नहीं, शॉर्ट सर्किट तै आग लग गई इस कमरे में। इस कमरे में जो भी सामान था ना, वो सारा का सारा जलकर राख हो गया। छोरी मरण जी, ये तो इसी कमरे कबाड़ बंद थे, इसे में रहेगी। सब कुछ जलकर राख हो गया भाई, ये देखो, सब कुछ जल गया है। चार छोरी सोण लाग रही थी कमरे में। एक कमाई का साधन न्यू ला लो, एक दुकान और एक या सिलाई करया करती, वा मशीन, जितने सिलाई के सूट आ रहे थे, जितने इनके पास पैसे थे, वो सब जल कर न राख हो गया। इवन सिर्फ एक एक जोड़ी कपड़े की बची, वा भी जोन से ये पहर रहे हैं, बस वे कपड़े की जोड़ी बची, सब कुछ जल कर न राख हो गया भाई। इसमें शॉर्ट सर्किट तै आग लग गई और ये थी उस टाइम मौजूद, क्योंकि भाई बाहर ही थे। राम राम जी। राम। क्या नाम आपका? कविता जी। अच्छा, आप उस टाइम, कब की बात है ये, क्या? कल सुबह की है जी। कल सुबह की? हाँ जी। कैसे, क्या हुआ था? जी, ये तारे वो हुए हैं जी, लाइट थी। नहीं, मतलब बेबे और थी उस टाइम, बताओ आप सारा जी, पर आप बताओ थी ना कि भाई उस कमरे में सोण लग रही। ये जी परले कमरा में सूती थी जी, चारों छोरी। अच्छा। मैं इन्हें छोड़ के नहाण गई थी जी, बाथरूम में। ले, जमा सही छोड़ के गई थी मैं जी, उरा तै कपड़े लेके गई, जो कुछ भी नहीं था। इतना ना आई जी, इतना तो जमा राख होगी थी सारी चीज की। अच्छा, किसने बताई आपने, मतलब? बस ये गाम उरा के जी, सारे आए गए माणस माणस। तो मादा, मतलब आपने बेरा लग गया? हाँ जी, फेर लग गया, इस बिचली छोरी ने रुक्के मारे। हाँ, हाँ, हाँ। बोली, "मम्मी, अपना आग लग रही।" माई तो मैं जमा सही छोड़ के आई थी वहाँ। हाँ। फिर इसने रुक्के मारे हैं, माणस आए हैं जी, फिर उनने आके आग बुझाई है। अच्छा, हाँ। आपके हस्बैंड कहाँ थे उस टाइम? ये नीचे थे जी दुकान में। अच्छा, नीचे थे। हाँ जी। पूरा के सामान था, मतलब सब कुछ जल गया? फ्रिज था जी, अलमारी थी, या कपड़े सिमण की मशीन थी, रई थी। जो भरया था जी कमरा, हाँ जी। भरया था। इस टाइम तो देखो सफाई कर दी है, क्योंकि कल की हाँ जी, कल की बात है जी, सारी सफाई कर दी। जो इस कमरा भरया था जी, यो सारा राख हो गया। डॉक्यूमेंट वगैरह, पैसे? हाँ जी, पैसे भी थे जी सारे, इन छोरियां की मैले डॉक्यूमेंट थी, जो म्हारी भी थी, सारी राख होगी जी। सब जल गया। हाँ जी। आपके, सिलाई करा करते? सिलाई करया करदी जी मैं। और के काम करे आपके हस्बैंड? ये दुकान कर रहे हैं जी। दुकान करे। चार छोरी छोरी? चार छोरी छोरी हैं जी। छोरा कोनी? ना जी, छोरा कोनी जी। भाई, ये बिल्कुल नू भी कोनी कि भाई इनका दौरा। परिवार में और कौन कौन है? बस दो, चार बच्चे हैं जी, दो हम। अच्छा, सास ससुर? सास ससुर कोनी जी। अरे, या पीछे देखो भाई, जोन सी तै कमाई का साधन था एकमात्र, देखो, सिलाई करके न, या मशीन बिल्कुल राख होगी है, जल गई है। एडजस्ट फैन देख लो, या मतलब सब कुछ धुआं धुआं हो गया है चुगुर्दा को। ये दीवारें भी जल गई है भाई। इन भाई तै और पूछांगे। हाँ, एक बार आजो जी, आप भी आजो। इब तो तमने कई नु कई गाड़ी भर भर के ना पूरा गेर का है कपड़े। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी, सच्चाई है ये। आपने किस टाइम बेरा लग गया? मन्ने बेरा लग गया जी, मैं मेरे काका और का जा रहा था, कुछ काम है, तो ओड़ा फोन गया है। अच्छा। भाई आपके घर आग लगी, शॉर्ट सर्किट है। हाँ। मैं 6:30 हुए हैं, शॉर्ट सर्किट लाइट भी है। हाँ, हाँ। तो मैं उड़े तै भाज्या जे, मन्ने तो पड़ोसी बुझा ही पाए। हाँ। और ये बच्चे सहमे हुए थे। हाँ, फिर सारा मटेरियल भी बाहर गिरा, डॉक्यूमेंट थे, सारे वहीं जल गए। अच्छा। नुकसान आपके सामने है जी, देख लो। पैसे पूसे इसी कमरे में रखे? हाँ जी, हाँ जी, हाँ जी, पैसे पूसे, म्हारा डॉक्यूमेंट, पासबुक, हाँ, सब। म्हारे पास भी कोई कपड़ा नहीं है। रो मत, रो। म्हारे पे जो पहर रहे हैं नहीं, वही कपड़ा है बस। अच्छा, सब कुछ जल गया। फिर कितनी देर में काबू पाया आग? आधा घंटा लग गया जी। आधा एक घंटा लग गया। हाँ। इस कमरे में बाहर और दूसरे कमरे में तो नहीं गई आग? वैसे ना, जा रही है, जा रही है जी। उस कमरे में? हाँ, उस कमरे में जा रही है, इसमें साबत बरांडा में जा रही है जी। अच्छा। हाँ। भाई, दो कमरे हैं और इसका, यू तो सारा ही जल गया, यू सब कमरा तो भाई सारा ही जल गया है। वो कमरा तो जी म्हारा सोण का है, वो जो मतलब आप घरेलू काम भी यूज, जो अपने डॉक्यूमेंट है भाई, ज्वेलरी वगैरह भाई, पैसे वगैरह जो आप पे बनता रहा। जी, आप रो मत। तो ये मैं भाई देखो, चार छोरियां का बाप जिसने पाई पाई जोड़ के न, मेहनत करके न, थोड़ा बहुत जो कमाया, आज वो राख हो गया है। आज बिल्कुल भी कुछ नहीं बचा है। नू लगा लो, कमाई का साधन एक या मशीन, एक इनकी छोटी सी दुकान है। पूरा गांव जो है इनका सहयोग खातर भी आगे रहा है। बाकी नंबर जो इनका गूगल पे मैंने स्क्रीन पे भी लगा रखा है, कोई किसी भी तरीके की मदद करना चाहो तो कर सके। ताई, आप राम राम जी। आप इनकी के लगो? मैं इनकी काकी लागू, काकी लागू जी। तो आप दो रथी जी, सबकी में राख हो गया जी, देखा नहीं गया हमारे पे। हाँ जी, चार छोरी छोरी हैं। चार छोरी। और छोटी ही दुकान कर रहा जी, को टॉफी टाफियां की। कोई मदद नहीं किया की भी जी। मदद करनी सब, हाँ, जिसने करनी है जी कर दो। जब सबकी में राख हो गई है जी। बिल्कुल सारा। हाँ, सबकी में जल गया जी। आपने देखा कि जी संगवाया है, हमारा छोरा रेहड़ी पर ब्रिगेड के आया है। अच्छा। हाँ, इतना सामान था। सब कुछ जल गया। सबकी में जल गया। सबकी में। आग लगी, शॉर्ट सर्किट? हाँ जी, तार तै। तार तै लागी है जी। बे बहू ना गली कड़ी कोन थी। सबकी में बड़िया कोन जाओ था, इतनी बुझाए हैं जी, म्हारे बालकां नै का। अच्छा। म्हारे छोरे नै का बुझाई है। सारा गांव, सारा गांव बुझा। नमस्कार जी। नमस्ते जी, हाँ। नमस्ते जी। जमा राख होगी सारा सौदे की जी, म्हारा तो गात कामड़ लग गया, मसां बुझाई है, मसां ही डाटे हैं जी, मसां जी, म्हारा तो जमा है, काल खाट पे पड़े हैं जी, रोटी पे बेगा देवा जी, इनकी मदद होनी चाहिए जी पूरी। मैं तो हाथ जोड़ के यही विनती कहूँ जी। बिल्कुल भाई, मदद जितनी हो सके उतनी करियो, रो मत आप। देखो, हम पूरी कोशिश करांगे और या वीडियो बस मदद की है। देखो भाई, पूरा घर जल गया, चार चार देखियो ये जी है, इनकी ब्याह भी करना, इन छोरियां का पढ़ाई भी, लिखाई भी, सब कुछ, मतलब पैसे की जरूरत है। देखो भाई ना, क्योंकि भाई इस टाइम इसका आगे पाछे कुछ भी कोनी, सिर्फ चार छोरी और ये दोनों है, सास ससुर इनका है नहीं, माँ बाप, मतलब आप जितनी हो सकेगी जी उतनी जरूर मदद आओगी। आप ऐसे इमोशनल ना हो। देखो। बस की नहीं था। बस। न्यू ना करा। आपकी फैमिली तै आए कोई? आपके मायके तै? भाई आया था जी। अच्छा। खड़े हैं, आपके साथ में खड़े हैं जी? हाँ जी, सारे साथ खड़े हैं जी। गनीमत तो यार है कि जो बच्चे भाज के नै इनकी चीख पुकार करी है, तो सारे पड़ोसी आए भाज भाज के, ये छोरी जाके नै बोली, "आई जल गई, आई जल गई।" हाँ। ये बाथरूम में नहाण लग रही थी। अच्छा। इसकी कोई पता नहीं। हाँ। भाई के हो रहा है। हाँ, हाँ। पड़ोसी जी बुझाण लगे नहीं, ये बोले, "कतोड़ है तो आप?" बोले, "मैं तो बाथरूम में नहाऊँ हूँ।" बोले, "आग लग रही है आपका।" हाँ। फिर सारे बच्चे काढे भाज भाज के नै। और फिर तो भाई एक छोरी भीतरे रह गई थी। हाँ, एक छोरी भीतरे रह गई थी जी। अच्छा। हाँ, फिर ये याद है छोरी, फिर पड़ोसी ले जी काढ के नै। पड़ोसी ने काढ के ले। भाई, आग इतनी ज्यादा लग गई थी कि, हाँ, बिल्कुल भाई, ताऊ जी आ जाओ, ताऊ जी। बच गया। पाँच चार, हाँ जी, मौका पे थे हम। छोरी या काढी हमने बाहर, और ये दो बाहर रोवां थी, कुआड़ खोल के बाहर लिकड़ी हैं दो बच्ची। अच्छा। हाँ, हाँ। मतलब धुम्मा में वो भी धुम्मा में भीतर मन से कोन बड़िया था जी। हाँ। ये शीशे फोड़े पे लगे। अच्छा, ये शीशे तो और फोड़ के धुम जू ही बड़े भीतर है, लिकड़िया तो कोनी, बड़िया तो कोन ज्यादा धुम्मा में जड़े। और कम से कम 10-20 माणस हो गए थे अड़े। और चुगड़ तो, हाँ। यार, यू तो लासी लेण जा रहा था, बहू नहाण बड़ रही थी। ब्योंत, ब्याह इनका? हाँ जी, ब्योंत तो जी चार लड़की है बेचारी, लेट तो शादी हुई थी। ई भगवान इसके पहली भगवान कर लपड़ दिया, ऊपर तले चार होगी जी। ई बात इसका साधन देख लो जी, 50 साल की उम्र हो रही। इब कोई साधन नहीं जी इसके। हाँ, ये दुकान अड़ी थोड़ा मीठी गोलियां कर रहा, ऊपर वो कपड़े सीमा कर दी, और कोई साधन नहीं इसका। मतलब सिलन के कपड़े आ रहे थे, वे भी जल गए भाई। मतलब किसी और के आ रहे थे। और ये चारों नू बस नू है, माल की तो हानि हुई है, लेकिन जान का नुकसान नहीं होया भाई, क्योंकि कुछ भी हो सका था। इब इस टाइम वीडियो मैं बना रही हूँ ना, इस टाइम तो हमने नू लग रहा होगा कि भाई इतना ज्यादा हो नहीं, लेकिन कल जो आग लग रही थी ना, लपटे देखो, लपटे पूरी बाहर लग थी, मैं पूरा बाहर लग एरिया, मतलब पूरी आग में नू हो रखा था। ये रोशनदान जल गए। सारी, हाँ। सारे रोशनदान जल गए जी, सारी ये चुगाट जल गई जी। हाँ। नुकसान ने बहुत हो गया जी, रोटी आ तो लाला। परला कमरे में आग चली जांदी, छोरी, छोरी भी। छोरी मरा जी, ये तो इसी कमरे कबाड़ बंद थे, इसे में रहेगी। सब कुछ जल के राख हो गया भाई, ये देखो, सब कुछ जल गया है। चार छोरी सोण लाग रही थी कमरे में। पासबुक है, सब। सारा सौदा जल रहा जी। पैसे सारे जल चुके हैं भाई इनके। कपड़ा ये तन तन पर है अपन, और सारे कपड़े सारे जल गए इनके जी। बहू पहर रही है, पोती पहर रही है, बाहर लिकड़ गए जी, ये बच गए नहीं, अभी खतरा में थे। सारा बगड़ इकट्ठा होया, दुई जाए के बुझाई जी। क्योंकि भाई परले कमरे में सो रही थी, धुम्मा जांदा, बालक है छोटे छोटे, ऊं भी जी भी घुट जांदा और उस करके भी कुछ भी हो सका था। ठीक बात है। भाई शेयर कर दियो वीडियो ने, और जितनी हो सके मदद खातर जरूर आगे आइयो। ये काम बेचारे का मदद करियो, किसे 10 पुग्गो, 20 पुग्गो दी हो गए। बिल्कुल, गूगल पे का नंबर दे रखा है इसका। आप भी आ जाओ जी, हाँ आ जाओ जी, आप भी। हाँ, हाँ। चलो, गांव के हैं भाई, पूरा गांव आ रखा है, गांव के जो भाईचारा है इनका बटला हो रखा है। शेयर कर दियो वीडियो ने। इनका जो गूगल पे, फोन पे नंबर है वो मैंने स्क्रीन पे ला रखा है। चार छोरियां का बाप भाई, और बिल्कुल कमाई का कोई भी साधन नहीं है, चार छोरी है। ये देख लो भाई, इसीलिए या वीडियो मदद की वीडियो है भाई, ज्यादा तै ज्यादा मदद खातर आगे आइयो। हाँ जी, हाँ जी, बोल लो जी, बोलो। हाँ जी। अच्छा, अच्छा, राम राम जी। क्या कहना चाहोगे जी आप? भाई लगा आपके? भाई लगा, बड़ा भाई ज्यादा। इतना नुकसान हो गया। नुकसान ज्यादा जी, सारा ही बच्चे बच गए हैं, लत्ता कपड़ा नहीं बचा। बाहर के कपड़े यार सीलण गया, हमारी भाभी सिलाई सुलिया काम करे करती, तो वह भी सारे जल जुल गए। जो पैसे रखे थे वे भी पैसे भी जल गए, चेकबुक थी वह भी सब जल रही है, कुछ नहीं बचा। बस ये बच्चे बच गए जी, इतना भी तो रहा, कोई बात नहीं। बस, और मकान तो जी दोबारा बन जाए, मकान भी देख लो आप, ये साइड देखियो। दो कमरे ये बाहर तै भी सारे देखो जी, ये जल लिया, देखो सारे त्रेड़ आगी इसमें। हाँ, त्रेड़ आ गई भाई। सारी उम्र में एक बारी मकान मसां बना जी। बिल्कुल, बिल्कुल। यो भी कर्जा ठा के मकान बनाया। और क्या करा जी? इस कमरे में आग लगण ना थोड़ी एक कसर रह गई थी बस, ये देखो, बिल्कुल 5 मिनट का फर्क रह गया था, 5 मिनट में जान बच गई भाई। शेयर कर दियो वीडियो ने और मदद खातर जरूर आगे आइयो। कोई कितनी भी मदद करना चाहे जरूर गूगल पे, फोन पे नंबर लगा रखा है, जरूर करियो भाई। तब तक के लिए राम राम सारे ने।